चैत के महीना कहा सुना वाह चैत हाय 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 जय हो। चैत के महीना के चैत में दो रोज प्यार बहला हाँ सांझी खानी गर्मी लगी हाँ तो भिनसहरे जाड़ा लगी हाय हाय दो रोज प्यार बहला चैता दो रोज महीना बा हाँ नाना प्रकार की नवीन महीना बाई ऐसे हमने के जनवरी मना ले कि नया महीना ना ना नया महीना यही हो समत जरला के बाद फागुन के बाद चैत आवेला चैत ही नया महीना बा हाँ कितना सुंदर महीना बाई ई महीना में बसंत ऋतुराज रहले हाँ जब मेरा देश के अंदर बसंत आते हैं हाँ तो प्राकृतिक मुस्कुराने लगती है हाँ हर चीज नया नया पेड़ बुझाई की पत्ती झाड़ के सुखा गई हाँ तुरंत फट से दूध फेंक दी चैत के दिन है। कितना रसदार महीना है जब मेरा देश के अंदर बसंत आता है तो प्रकृति मुस्कुराती है और जब मेरा देश के अंदर संत आते हैं तो संस्कृति मुस्कुराती है लेकिन संत अवस्था में अब ऐसा आसाराम बाबू के छेला अवस्था संस्कृति बताई ना चुरकी बड़ा के खाली गंदे गंदे बात भरत बाबा तो हद चुरकी बढ़ैले बड़ा बाकी देखा दे लगी कैसन संस्कारिक पुरुष हव बोले वाला तो बोले पड़ता हमरो जे जैसन बोले वैसन बोले के चाहिए जे जैसन कहेला वैसन कहे के चाहिए साच बात बात शशि बाबा रो सब विद्वान है परिवार है दुधार गाय के लातो सहे के चाहिए ताकि दुधार गाय के ना लात हम सह कहीं बिकलासी गाय के लात सहला हम जन्म ले बने खाली खियावा गोबर हगावा कौनो फायदा ना हो यही महीना में कटिया करके ये महीना इतना रसदार बानू कि हर जीव रस से भर जाला हर जीव पगला जाले मतुआ जाले लेकिन एगो जीव ह बुढ़ाऊ चैत में ना पगलाए ना ऊ कवन कुकुर ह उ कार्तिक में पगला लन ओ बड़ा मसिया हो गइल बड़े लेकिन ओहु लोग पर मसिया धइले बलमुआ कटनी करके आइल बड़े अब मेहरारू सोचतर कि राजा हमर थकल बड़े हाय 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 तनी उनका के देह दबा दी मिजाज थकल बा आ तबले गर्मी लागेला जोते मर्दा हट तेल लगाबू के देह दुबरा देबू तू तेल लगावा तारू गर्मी लगता तू तेल लगावे आइल बड़ू कि घी खिंच आइल बड़ू अब खीस के मारे मेहरारू ओने में मुंह करके मर्दाना इने में मुंह करके हां एक के सुजनी पर लगा लगा लोग सुतेला हाँ जैसे ही 12 बजे के बाद रात गिरेला हाँ तस लोग घुसकेला हाय हाय घुसुकत भुसुकत भुसुकत घुसुक लपटाई के एक चदर में दोनों व्यक्ति सुत जाले लोग लागेला कि एक ही गो सुतल बा अब भोरे चदरिया खींची ना तो बुल देना दूगो निकल ई चैत के दिन ह कुछ ऐसा बात कह के सब लोग हंसबो करे आनंद आवे यह गौ नहीं बा चैत के लहर तारा कहे नाइल बा तो चैत के लहरिया अपोर रे चैता फागुन जोग होला चैत वियोग होला जेकर बलमुआ प्रदेश से बड़े चैत के महीना में हो हायर दादा कर मेहरारू कलेश में का कहतरी तबले कोयल के आवाज आ गई बा कहतरी जे घानी बांसवड़िया में
अरे बोले कोई लौरिया से अरे घानी बांसुरी अरे मरला जो बाला हिलोर रे चैता चोंगा से आवाज जाता मेहरारू घर में सुनत तारी चैता गवात था दूध व्यवसायिक संघ लोग चैता गवाओ तार कहले चैता हमरा निक नहीं खेला ना एकदम नहीं खेला चैता गवाता लेकिन मेहरारू कहतर के हमरा निक नहीं खेला ना काहे रहिते बलमुआ घारब अरे चैता गवती अरे रहिते बलमुआ घर आर चैता गवती से कठोर रे चैता तारा कटियों के गीत नहीं खे याद हो लेके हंसो खरिहानी में बोलाओ तरम मेहरारू के खरिहानिया में का जैसा को तैसा एक पति बढ़ा के रहिया मर्दानवा कहते कि सुना हो कोनो तोर बाबू डीएसपी से बियाह नहीं खन कइले ना कन्या बन के घरे रहता हाँ खेत में जियान होता सारा साढ़ भैंसा हड़ के बिगले बा सब के कटिया करके खरिहानी में आवता आई कटिया करावे बुढ़ खरिहानी में भेजावते रहे हंसुआ लेके आ तू कन्या बन के रहबू हाँ चल कटिया करे ए हमर प्यारी धनिया हम ना जाई ना जाइबू ना जइबे आ सब जियान हो जाई नथुनी तोर कैसे की नहीं सारा जिया ना जइबे ना देबे काहे ना जइबे हाय दोनों सुती हसन रख के जाए अरे छोड़ देखने के वही काम बलनेड़ी लड़ावला के हम कहता नहीं घर में बंटवारा हम ना करके चाहता नहीं हम है बड़ भाई हम है के घर के गार्जियन तई लोग के कहीं कटिया कर चलो तू चलबे कि ना चलबे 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 कि ना ना चलबे रुक जा ना जइबे ना जाइबे ना जाई ना जाइबे ना देबे ना देबे ना जइबे ना जइबे खली के हिस्सा करबे घर बैठ के करब तेरी मार बहिन भाई एकरे माई के आलू चप खियावे मुआगे दे ना जइबे अहो बूढ़ा अहो बूढ़ा तोरा चलते मेहरारू के मार के बर्बाद कर दी हम हां चला ठीक बा हम जानत नहीं जहिल तो मेहरारू बतावा तो हई कोंची कली हो ई ओरिजिनल हो ए शशि बाबा इनकर न स्त्रीलिंग हो न पुल्लिंग हो इनकर उभय लिंग हो खाली दूगो बात माइको पे बोलवा आई सुई लगा के फुलवा के देखाव करके हमर कणुवार देखणुवार हो अरुआर हो कठणुवार ओकरा में दूध ना गिरे कहे के भाव बा का बा ले लो ओहो भाव हम चलत नहीं
तू तनी लइका छौड़ा के कह दी कि गाय दूधी लहना डाल दी हम चलत तनी 3 कोनिवा टोपरिया में काट के गिरैले रह हाँ आ तू तनी है सतुआ ले ली है तेका चैत के वर्णन करे के चाहे महीनवा के वर्णन करबनु हाँ तो चैतवा में से रस फेंकेला ये और बर टाइम बोल से रस ना फेंके तनी सतुआ ले ली है तनी अचार ले ली है हाँ तनी मनी आम के टिकोरा के चटनी ले ली